नमस्कार दर्शक मित्रों, आप निहाळी रह्या छो एस लाइव न्यूज बुलेटिन। नजर नाखीए अत्यार सुधीना मुख्य समाचारों पर। सापुर मा रविवार नी साजे थयुं थमकड़ू, समग्र सापुर पोलीस छावणी मा फेरवारू। दिवाळी मा रहेशे काळजाळ गरमी। सोला भागवत विद्यापीठ गुरुद्वारा तथा इस्कॉन मंदिर नी राज्यपाले लीधी मुलाकात। स्वच्छ भारत अभियान मा जोड़ायू विद्यानगर नू एनसीसी ग्रुप। रविवार नी ढळती सांजे 6 वागे सापुर ना नागोरीवाड़ रंगीला चौकी, सापुर अड्डा अने राजाजी नी पोल खाते तोफानो नी स्थिति सर्जाई हती। टोळाए पत्थरमारो करी बोटलो फेंकता पोलीसे टोळाने काबूमां लेवा माटे टीयर गेसना सेल अने फायरिंग कर्युं हतुं। आ सिलसिला वच्चे नवरंगपुरा पोलीस मथकना पोलीस सब इंस्पेक्टर ए बी गोयल अने बे जवानो सरदार सिंह अने मयूरदान ने उश्केरायेलू एक टोळुं टोरेंट पावर हाउस सामेनी गलीमां खेंची गयुं हतुं, ज्यां टोळाए पीएसआई गढवीने लोही लोहाण करी तेमनी लोडेड सर्विस रिवॉल्वर पण लूंटी लीधी हती, जे मोडी रात सुधी मळी न हती। टोळाए एक पोलीस कर्मचारीनुं बाइक सळगावी देवा उपरांत पोलीस पर देशी बॉम्ब पण फेंक्यो हतो। बे दिवस पूर्वे सापुरमां पोलीस पर हुमलाना केसमां वोन्टेड ने पकड़वा माटे क्राइम ब्रांचनी टीम रविवारे सांजे सापुर गई हती, त्यारे अचानक टोळाए पत्थरमारो शरू कर्यो हतो। जोतजोतामां नागोरीवाड रंगीला पोलीस चौकी, टोरेंट पावर हाउस पासेनो विस्तार, राजाजीनी पोळ अने सापुर अड्डा विस्तारमांथी पोलीस पर पत्थरमारो शरू थयो हतो। स्थिति तंग बनता ज पोलीस कमिश्नर शिवानंद झा, क्राइम ब्रांचना जेसीपी ए के शर्मा, सेक्टर 1 जेसीबी मनोज अग्रवाल, सेक्टर 2 जेसीबी मनोज शशिधरन सहितनो स्टाफ स्थळ पर पहोंची गयो हतो। क्राइम ब्रांच जेसीबी शर्माए कह्युं के हाल स्थिति काबूमां छे। वरसादनी सीजन पूरी थया बाद शहेरमां ठंडकनुं मोજું પ્રસરી જતું હોય છે, પરંતુ હાલમાં શહેરમાં વહેલી સવારે અને સાંજે ઠંડી અને બપોરે લોકો કાળજાળ ગરમીનો અનુભવ કરી રહ્યા છે। ત્યારે આ વખતે મહત્તમ તાપમાન 36 ડિગ્રીની આસપાસ રહેવાની શક્યતાને પગલે લોકોએ દિવાળી સુધી ગરમી સહન કરવી પડશે તેવી સંભાવનાઓ છે। હવામાન વિભાગના આંકડાઓ મુજબ સામાન્ય રીતે નવરાત્રીના છેલ્લા દિવસોમાં શહેરમાં ઠંડકનું પ્રમાણ વધતા શિયાળાના ઠંડકનો અહેસાસ થવા લાગતો હોય છે, પરંતુ આ વર્ષે શહેરમાં એક અઠવાડિયા પહેલા વરસાદે વિદાય લીધી। હાલમાં લોકો બપોરે કાળજાળ ગરમી અને સવારે અને સાંજે ઠંડી જેવી બેવડી ઋતુનો અનુભવ કરી રહ્યા છે। તેમજ છેલ્લા એક અઠવાડિયાથી શહેરમાં ગરમીનો પારો 35-37 ડિગ્રીની વચ્ચે નોંધાયો છે, તેમજ દિવાળી સુધી ગરમીનો પારો 36 ડિગ્રીની આસપાસ રહેવાની સંભાવનાઓ છે। જો વાતાવરણમાં કોઈ ફેરફાર ન થાય તો લોકોએ દિવાળી સુધી કાળજાળ ગરમી સહન કરવી જ પડશે। શહેરનું મહત્તમ તાપમાન 36 ડિગ્રીની આસપાસ રહેવાની શક્યતા હોવાથી લોકોએ દિવાળી સુધી ગરમી સહન કરવી જ રહી તેવા સંજોગો અત્યારે ઉપસ્થિત થયા છે, તેમ હવામાન ખાતાઓ જણાવી રહ્યું છે। મા મહિમ રાજ્યપાલ ઓપી કોહલીએ ભાગવત વિદ્યાપીઠ સોલા ગુરુદ્વારા તથા ઇસ્કોન મંદિરની મુલાકાત લઈ ભક્તિભાવપૂર્વક પૂજા અર્ચના કરી હતી। રાજ્યપાલે વિદ્યાપીઠમાં આરસ પહાડના પિલરો ઉપર લખાયેલા ભગવાનના 16 ગ્રંથોની વાત કરી હતી। દાદાજીના ચરણોમાં પ્રણામ કર્યા બાદ તેઓએ જણાવ્યું કે ભાગવત વિદ્યાપીઠ સમગ્ર ભારતમાં કાશી પછીનું બીજું પવિત્ર ધામ છે। આ વિદ્યાપીઠના છાત્રો અરસપરસ સંસ્કૃત ભાષામાં વાતચીત કરે છે તેની રાજ્યપાલે સરાહના કરી હતી। તેઓએ ગાયત્રી મંત્રની પરંપરાને બિરદાવી હતી। રાજ્યપાલે સંસ્કૃત ભાષામાં અપાયેલા બોધને સાંપ્રત સમય સાથે કેવી રીતે સાંકળી શકાય તેની પ્રાસંગિકતા પર પણ ભાર મૂક્યો હતો। ઇસ્કોન મંદિર ખાતે યોજાયેલા રામ મંદિર વિજયોત્સવ પ્રસંગે રાજ્યપાલે ઉમેર્યું હતું કે બહારના રાવણને બાળવો સહેલો છે, પરંતુ આપણી અંદરના રાવણને બાળવો કઠિન છે। અસુરી શક્તિ રાવણ છે, જ્યારે દૈવી શક્તિ એ રામ છે। રાજ્યપાલે ગુરુદ્વારા ખાતે યોજાયેલા કાર્યક્રમ તેમજ ઇસ્કોન મંદિર ખાતે યોજાયેલા રામલીલા કાર્યક્રમમાં પણ હાજરી આપી હતી। આ પ્રસંગે પૂર્વ મુખ્ય સચિવ પી કે લહેરી તથા સંસ્થાના હોદ્દેદારો ખાસ ઉપસ્થિત રહ્યા હતા। 2 ઓક્ટોબર પૂજ્ય મહાત્મા ગાંધીના જન્મદિન નિમિત્તે માનનીય વડાપ્રધાન નરેન્દ્ર મોદીએ ક્લીન ઇન્ડિયાનો સંદેશો આપીને સમગ્ર ભારતમાં સ્વચ્છ ભારત સ્વસ્થ ભારતના અભિયાનનો પ્રારંભ કરાવ્યો છે।
आ कार्यक्रम अनुसार एनसीसी ना एडिशनल डायरेक्टर जनरल मेजर जनरल दिलावर सिंह ना नेतृत्व हेठळ वल्लभ विद्यानगर ग्रुप ना एनसीसी क्रेडिट सीईओ अने एएनएनओ जेसीओ एनसीओ सहित एनसीसी ना तमाम अधिकारी अने कर्मियों भालेज रोड स्थित एनसीसी पटेल आर्ट्स कॉलेज खाते योजायेला स्वच्छ भारत अभियान कार्यक्रम में जोड़ाया था। एनसीसी ना क्रेडिट अने अधिकारी स्वच्छ भारत ना माटे प्रतिज्ञा पण लीधी अने आ कार्य माटे कटिबद्ध बन्या हता अने आगामी 5 वर्ष सुधी विद्यानगर एनसीसी क्रेडिट द्वारा आ अभियान चालू राखवामां आवशे तेम पण जणाव्युं हतुं। तो मित्रों आ हता अत्यार सुधीना मुख्य समाचार। समाचार नी खास गतिविधि माटे आप निहारता रहो एस लाइव न्यूज बुलेटिन। नमस्कार।